बिलासपुर जिले के ग्राम लखराम से बड़ी संख्या में ग्रामीण पहुंचे। उनका कहना है कि पहले सरपंच ने उन्हें दुकान बनाने का आश्वासन दिया था, अब कह रहे हैं कि वही दुकान की नीलामी की जाएगी, जिसके विरोध में यहाँ पे बड़ी संख्या में ग्रामीण पहुंचे। आइए उनसे बात करते हैं, क्या कुछ पूरा मामला है और किस वजह से वो यहाँ पे पहुंचे हैं। जी, आपका नाम बताएंगे? जी, मैं शीला यादव, ग्राम लखराम। यहाँ किस लिए आई हैं? अपन दुकान ला मांगे आए हैं सर, साहब ला। क्या कुछ पूरा मामला, कैसे दुकान थी और क्या बोला सरपंच? बोलोगे नहीं तो कैसे बनेगा? हाँ। बताओ, अच्छा, आराम से, कोई दिक्कत नहीं। बैठ जाओ, बैठ जाओ, कोई दिक्कत नहीं। बैठ के बताओ ना आराम से, कोई दिक्कत नहीं। हाँ। हमन के छोटे से दुकान हे, हम रोजी मंजूरी करत रहे। अब ओला सरपंच बड़े बना के देहंव कहिके कर लिए हे। अब बोलत हे नीलामी करिहंव, 5 लाख ले नीलामी चालू हे, 15 लाख तक रही, त हम गरीब आदमी ओतका पैसा दे नहीं सकन। त हमन मांगत हन सरकारी रेट में दे दे दीदी, त वइसे नहीं हो सकत। अब बोलिस के दुकानदार ला पहली प्राथमिकता दी जाही। अब दुकानदार मन के कोई पुछारी नहीं है, बड़े-बड़े आदमी मन ला बोलत हे कि तैं खरीद ले दुकान ला, त ओमन कहत हे कि पहली दुकानदार के प्राथमिकता रहना चाहिए। त प्राथमिकता हमला बोलबे नहीं करते, हमला एक ट्रैक्टर ईंटा बस देवत हे। जब एक ट्रैक्टर ईंटा भर में हमर घर बन जाती, त फिर हम काबर ओकर या पीछू पड़तेन? हम बाजार टैक्स अलग पटाथन, मंगलवार के दिन अलग पटाथन, अउ पहली से न बाजार ला नीलामी कर ले, बोलथे हमला पंचायत ला कहाँ पैसा देथस? त तैं पहली ला 1,60,000, 20,000 में तैं नीलामी कर ले हस, अब बढ़ा-बढ़ा के नीलामी करथे, बढ़ा-बढ़ा के पैसा मांगथे, त हमन गरीब आदमी रोजी मंजूरी कमा नहीं सकन, त कहाँ ले करथन? हमन वहाँ पेशी भी लड़े हन। का नाम है सरपंच के और कहाँ के सरपंच? लखराम के, रुक्मणी साहू। तो लखराम के वो जो सरपंच, ओकर मिली भगत लगत हे का? कौन? सरपंच हे, काबर तुमन नहीं देते? अब ओकर मन काबर नहीं देते, हमन थोड़ी जानबो। हमन ला बोलिस हे, पहले बुलाइस हे, पंचायत में सरपंच बुलाही त आप मन जाबेच करिहा, ते मन सब झन दुकानदार मन चल दिन हे। अब कोरा कागज में साइन करवा लिस हे। अब ओकर बाद त शाम के हमका नोटिस भेज दिस हे कि दुकान ला मोला सम्मार दिन खाली चाहिए कहिके। अब जल्दी जल्दी नहीं सामान ला हटात, मैं गिरवा देहंव कहिस हे। त जल्दी जल्दी सामान भले हटाए पाए ना, पूरा ईंट पत्थर सब म डोजर चलवा दिस हे। तो आप लोग कितने लोग हैं टोटल जिनको दुकान मिलना था? हमन का दुकान ला 35 ठन दुकान हे, अउ कई झन लेहा, कई झन नहीं लेते, मन ओकर मन नहीं करते, सब दुकानदारी मन, सब आदमी मन। अभी आपने कहा कि पहले गरीबों को देने की बात हुई, अब अमीरों को देने की बात हो रही। अभी अमीरों को देने के बात है, गरीब मन का पूछत नहीं है। हमन ला एक ट्रैक्टर ईंटा बर बोलत हे, ये मोर आदमी है, एकर तबियत हर हमेशा खराब रथे। त मैं बोले, मोला तो सरकारी रेट में दे दे दीदी, मैं सरपंच ला बोले, त बोला सरपंच के मैं अइसना हो ही नहीं सका, कहथे जनपद से नीलामी होय पर बिल्हा से, त नीलामी होय ते दिन बिल्हा जाल पड़ही अइसे करके, त पैसा ज्यादा मांग करत हे, त हमन नहीं ले सकन, तेकर ले हमन कलेक्टर साहब लोग निवेदन करे आए हैं सर। अब बाकी कुछ तुमन के मांग पूरी नहीं हुई तो आगे कुछ का करहू? मतलब? आप लोग की मांग पूरी नहीं होगी तो आगे क्या करोगे? अब आगे जौन होई तेन देखा जाही, आगे कार्रवाई करबो। जब कलेक्टर तक आ गए, नहीं होई, कैसे मांग पूरा नहीं होई? तो तुमन ला दुकान नहीं मिली तो तुमन के घर कैसे चली? तो वही बात है ना सर, घरे नहीं चलत हे, सबके दुकान ला तोड़ दिए हे। 1.5 महीना बना के देहा, कया 3-3 महीना हो गए, तो नान नान लइका है खवैया हमारा, एक हर हमेशा तबियत खराब होथे, तो वही हमन नहीं कर सकें, तो हमन साहब लोग सब दुकान बिछड़ गए। हाँ। यहाँ पे और लोग हैं, आइए उनसे भी बात करते हैं, क्या कुछ दिक्कतों का सामना करना पड़ा। जी बताएंगे, सरपंच ने आपसे क्या वादा किया था, क्या वो वादा पूरा हो चुका है? नहीं हो रहा है वादा पूरा। क्या वादा किए थे? बोले थे कि मकान पक्का बनाकर कुछ मिनिमम राशि आपको देना पड़ेगा। मकान की दुकान? दुकान। तो आपको दुकान नहीं मिलेगी, फिर आगे क्या कुछ करेंगे? है कि अभी इसमें विवाद आ रहा है, बड़ा गांव है, शिकायत हो रहा है तो नीलाम होगा, मेरे हाथ में नहीं है। तो यहाँ आए थे, किसी से मुलाकात हुई? साहब आश्वासन किए हैं कि भाई आपका दुकान पहले से था तो आपका अधिकार बनता है, और मैं वहाँ देखकर फिर आगे आपको जवाब दूंगा। यहाँ पे ग्राम लखराम के सरपंच पर गंभीर आरोप लग रहा है। ग्रामीणों का कहना है कि पहले उन्हें, उनकी जो दुकान थी वो छोटी दुकान थी, इसे तोड़कर बड़ी दुकान बनाने का वादा सरपंच ने किया था। अब कह रहे हैं कि वो दुकान इन्हें नहीं मिल पाएगी, उसकी नीलामी होगी। अब देखना होगा इस पूरे मामले में आगे क्या कुछ निर्णय विभाग के अधिकारी लेते हैं। कैमरामैन मोनू सिंह के साथ जिया खान, सीजी भास्कर।